ए मम्मी जी चली खाली खाना ये तोर मुंह देखला मेरा पाप न बारे जो ए चले अब मां के पता है आइल के ओकर तू तीन गो लड़का बनसन एगो बच्चा ना भाई ए मम्मी जी चली खाली खाना जगत बाझिन बाझिन हो के कहिए के एगो लड़का फैका ना भइले आवतली हमके खियावे तोर मुंह देखला मेरा पाप न बारे जो ए चले अब मां के पता है आइल के ओकर तू तीन गो लड़का बनसन एगो बच्चा ना भाई देखिए हमारा में क्या गलती हो रहा है हमारा के ताना देते कि हमारे साथ ऐसा मत करी मम्मी ना जा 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 अपन ले जा अपने बाप भाई के बुला ले जो देखिए मम्मी रहुआ हमारे मातारी बनी सब कुछ रहुआ ऐसे कैसे कर सके हम क्या करें बताइए नहीं के लड़का होता रहा सब इतना तातन देते निजा शासन देते निजा बताइए हम क्या करें काहे ना करें घर तो कहते बने गाँव घर कहता बताइए हम कहाँ जाए तू सब करता बे कहले बाली कि डाल कहि के हूं काहे ना रे इतना तो मन्नत मांगनी मम्मी नहीं के होता क्या करे भगवान के कहाँ से जो जो हमारा घर तोरा जगह नहीं के जो मम्मी ऐसा मत करी रे देखे और गोड़ पे कहते हम कहाँ जाए ऐसे ने उम्र में काहे ना चाहिए जो अपने बाप भाई का बुला ले जो है चले ऐसा मत गई जी मम्मी हमारा आज ले आगे ना में एगो किलकारी ना पड़लस रे कहिए के आइल बाली बताई ना बोल के हमारा में क्या गलती वो बताई हम का जानता नहीं के का कहले बाली मम्मी जी कुछ नहीं कहले देखी रहो हमारे साथ इतना मदद नहीं करी हम तो कोई के बेटिया नहीं आनी रवा घर में आइल बनी तो बताइए इतना सलून में जो भाग हम जा सदिया सदा हाथे काट के खा ले ए बाजी दिया के हाथ के खाई हो ये भगवान का सुतल बनी रहुआ हमारा कुछ सुनी जागी आँख खोली बबुआ अब यार बताओ तो नहीं सुन ए भगवान एगो हमारा दे दे गोदे हमारा सुना बोल ऐसा एगो हमरो को मिल जाए बालक तो का देखो बिस्कुट ले बा ला बिस्कुट लाइल बनी ला देखो खाइबा तो बाबू चाहि ना हमारो के एगो बबुआ होय का कोई गांव घर के ताना शासन सुन के तो पागल बनी कह दे बूढ़ी घर से निकल जा तोरे इधर रहने का जरूरत नहीं की सुन बाबू हमारे घर चल बा हमारे साथ रह हो सुनो सुनो हमारे साथ रह हमारे साथ रह सुनो सुना हम तारा के एगो चीज देब चीज ले बा गाड़ी ताके दिवाइब ले बा हो गाड़ी लेके चल जाते घरे न खूब न खिलाई अपना मर्द से कब न जान जाए खिलावे खातिर दाल बन बाबू चलो चलो कोई नहीं ए कहां लेके जाता लो मतलब के हैं भैया जी भैया जी बाजिन कहीं के दे दे भैया तन के खिलावे खातिर करे वो के भागबो हां उतने सब बात पैदा करे ने को कर ले कैसे रहो भैया मैं ना मारतनी जी ए बेटा आइदल हमर लइका के चबई बुका हैं नहीं भैया ऐसा मत कह हमरो मन बाटे लइका के लेके दे दे तन के बबुआ भागा ना बुझात नहीं खे दूसरा के लेके ले ले तलू कुछ हो जी तब लेके के हमार ऐसा मत कहीं हम लइका का कुछ ना करो जैसे और बबुआ वैसा हमार बबुआ बा जान ऐसा मत करिए हमारे साथ हमरो मन बबुआ के खिलावे के दे दियो अरे हटा ना बुझात नहीं खे अरे बबुआ आज के बाद एकर संग खेलिया ना तो चला चला घरे मम्मी जो हतिया दवा हमारा के घर दुआरी पर सब भगा दे तनी जा हे भगवान कहाँ सुतल बनी रहो जाके तो सही हमारा को गोदे को सुना बटे बहुत इतना हम मददे मांगे तनी कुछ हमार पूरा ना बन चलो तने पर मार दूरी कह दनी है जी हमार जिए के मन नहीं के घर सब कोई हमके गांव घर शासन तातन मारत है आरती आरती ए बच्चा का कहत आरती आरती चिची आतला हां एगो बाल बच्चा ना भले सन ओकरे पाछे तू पर रहत हां सब तू हूं तारा मार तड़ू तार जिंदगी कैसे पार होई आय तू बियाह दूसर कहला लड़का फेका हो जी सब तो तार बाल बच्चा हो जी तार जिंदगी पार लागी ओकरे के लेके ढोवा तला काज ले भइला अच्छा ये माई ई बता हमरा के हम बियाह करम आ कदन ओकरो लोग लेके ना होई हन तब कवना घाट के हुकम रे ओकरो होई है आ जाय दा ओतडा बत इहो रही का भइल बा दूगो बियाह करम दूगो मेरू का खर्चा चलाई हमरा से कुल ना होई का करबा कहां गई रे गांव में लड़का खिलावे कोई रही फुकतिया गांव में लड़के खिलावे कोई
बहुत मन कर देखे लड़का खिलावे के तहरे तना शौक बा तहार लड़के नहीं कसा होत ई रउआ काहे कहत नहीं जी हमारे साथ ऐसे रउआ तो मत कही। सब कहता हम काहे ना कही ए नहीं देखो तू टेंशन मत ल लोग लड़का होइहा सा देर बा अंधेर नहीं के भई काहे ना हम टेंशन ले आए हमारे एगो बेटा पतो है एगो डाटे भाई बेटा कहे आए तो हम टेंशन ना लेब 2-4 साल और रुक कारण केहू के लेटो से लोग लड़का होला सा वही के रुकले ना बाजी आया आज लेना भइदा सर ए मम्मी जी हम के कावना जमाना में तू रहेली ना हमरा समझे में ना आवेला दूसर बियाह करम तो लोग लड़का हो जाई जल्दी काहे ना होई औ फलाना बके कुलाई रहा सता अइली से त हो गइल कहिए ना हो चाची सुन बियाह करे के मत कहो इतना सुगर तार पतो मिलल बियाह अभी चेक करा के दवाई वही करा के देख लो का जनो जिस तौर बढ़िया ना बा अरे मर्दे रे भी समझावे के मैया का हमारा एकदम हमारा के बेचैन कइले बिया ना। तोर दूसर बियाह कर दे तोर दूसर बियाह कर दे ना, ना। अच्छा ये बताओ दूसर बियाह कर लेम तो लोग लेके हो जियो सा कोनो जरूर नहीं के कजन तोहरा में तो सही त कहां लो यहाँ से तो? पहले चेक करा के दोनों जना के दवाई बीरो करा ला जा कजन हो जिया से ना हो तो बाद में दिखाई हां री माई मोर दवाई भी रो करनी जा ओझा सोखा कहां गोइनी जा बाकी चेक चक ना करनी जा यो ठीक चेक करा के पहले दवाई कराव अच्छा जा चेक करा लिहा तो तरजन पाचन के कोनो बात सा हां एगो बढ़िया डॉक्टर बाटे कहां ला कल चलो ना हम लिया चलते नहीं चेक करा के दवाई दिवा दे कहां के हड़ा हमारी तो में इतर ना होत रहे तो ले जाके चेक करे दवाई दिवा नहीं सही हो गई ओकर लइका भइल बा मार 2 साल के बाद चलेला बढ़िया से ले जी चले ना भैया जी कोनो तो ठीक होत नहीं है चले ना अच्छा चलो ठीक बा काल चलल जी हमनी की हां कल तैयार होखा जा चले के ठीक बा काल चलल जी जा ठीक बा चलो तैयार है फोन करम हम तार नंबर बहुए हां हम लिया चल के दवाई कराई ये जी बाबा जी सही कहत नहीं जी मम्मी लड़का हो जाई चाहे लड़की हाँ। तब तारा से हम ना खबर ले का ई खबर कहां से ले? आइल ह का खबर लेबा का बड़ा खबर खबर लेताला हाला करे के खाली जाने लो बुढ़ावती में और कुछ काम धंधा बा ना। खाली पाँव भोके के बा अबे घर ले निकाल दे बा तोहरा के निकाल दे बहुत घर में ये तो एगो सिखले बड़े को घर से निकाल दे हाँ। घर से निकाल दो घर से तार लड़का थोड़े है कि घर से निकलबू ना चल घर आइल भी आया करे आज ले बाल अरे हो टेंशन मत ले